आजकल रिश्ता दुई गो चलता। एगो तो ससुरारी और दूसरका सढ़ुआना। तीसरका रिश्ता हइये नइखे आदमी के नजर में कि ना अउरी कोनो रिश्ता होला कि ना। बेटी बहिन किहे जाइल जाला कि ना, मामा किहे जाइल जाला कि ना, फुआ किहे जाइल जाला कि ना, ई कुल ना। खाली सढ़ुआना चल आ ससुरारी चल। का करब, हमार सढ़ुआनो नहीं है, ससुरारी है, तो एगो हमार सरहज हिय। वो सारी के हमेशा कुकुरौछिए लाग रहेला। हम चाही ना कि खूब प्यार हम ओकरा से करती बुजरी ले, लेकिन छिनरी हमसे प्यारे नहीं करे। पता ना हमारो के निक लागेला कि नहीं। क्या करी, हमार किस्मत ऐसा बा। हम चाही लगे खूब प्यार से रहित, कितना हमरो के निक लागित, लेकिन ऐसा ना करले, बड़ा भटियारी नहीं।